उठाई इनका क्या? पत्नी के पति प्रदेश में बाड़े बारे आ दिवाली ने चिकाई बा। हो जी दिवाली ने चिका गए पहले केहू के मर्द प्रदेश में रही हाँ तो चिट्ठी लिखे वाला के खोजाई, सही बात बा 4 दिन 5 दिन लिखाई हाँ खोजाई हाँ आ केहू भेंटा जाई तो पूछी कि तब तब कह भौजी बोला भाजी का लिख दी, का लिख दी तो कहें कि पहले लिखी ना जौन लिखाला तो लिखी पहले, तब पहले लिखी है कि सोस्ती श्री पत्र लिखी फलानवा के मम्मी के तरफ से फलानवा के पापा के सादर प्रणाम, तब लिखी है आगे समाचार सब ठीक बा ठीक बा राउर समाचार चाहे सुन के दिल खुश है हाँ ना। यस आ कोष्ट में लिखाई ये चिट्ठी के जवाब जल्द दीजिएगा, हाँ थोड़ा लिखना ढेर समझना, हाँ जी चिट्ठी के जवाब जल्द दीजिएगा। हाँ आप लिख के डाल दिया हाँ मर्द खोजे लगे हैं डाक में, डाक में चिट्ठी डाल दिया हाँ तो लिखाई बा कि चिट्ठी के जवाब जल्द दीजिएगा। या आ 1 महीने में उनका लगे पहुंची, पहुंची अभी से जल्दी का हुई 1 महीने में उन्हें से आई आई जननी हाँ जी तो जल्दी भेटाई समाचार तो 2 महीना हाँ आए बेरा ये बेरा बेरा तो हो कौन मोबाइल कहल जाता हो एप्पल एंड्रॉइड मोबाइल चलल बा, हाँ जी रजाइये में अंगुरी आई आ रजाइये में फोन लगाई हाँ जी आ रात भर रजाइये में गोई गाय गोई गाय गोई गाय वही में पसेना छोड़त रही जननी यस बस उदास बिया मेहरारू। अच्छा एगो सखी पूछली कि फलानवा के मम्मी रे दिन टिलुआ के माई काहे उदास बाड़ू, का बात बा, है दिवाली निचकाइल बा सब केहू हंसत खेलत बा आ तू चोखा खाने मुंह कल बड़ू का हो बाप हो बैगन ए के सखी का सखी तरह से हम का कही अपना मन के दुख, कह कुछो शादी भइल एगो लड़का भइल भइल उहाँ के छोड़ के बाहरा चल गईनी, हाँ ना कहियो फोन करतनी ना कहियो समाचार पूछतनी। हाँ जी दशहरा बीत गइल हाँ दीपावली आ गइल हाँ उहाँ के अइती तो संगे दियावती बरती। संग ही दिया बरबू। हाँ अच्छा तो ऊ फोन ना करेला हाँ तो कम से कम तहारा तो फोन कर लेबे के चाही, तुम तो संहारे उहे बारू ऊ मरद हो हाँ ओकरा काम ना हो सकता कि तरह से कबो तीत मीठ भइल होई तो ऊ नहीं करत तो कम से कम तहारा कर लेबे के चाही। अपनों से हाथ गोड़ चलाव का करी एक एगो नंबर रहल उहाँ के उहो बंद बा, तो ले ला बुझाता बाहरा कोनो सौतीन औतीन रख लेले बनी, अरे तो नया तबे तो हमारी याद नहीं खियावत। तो बुचुल देवर से ले ला तो दुबई से आइल बारे बुझाता कि कोनो सौतीन राख लेले बा, अरे ऐसन बात मत कहो। ना ऐसा बात बारा छाव मर्द बाहरा में जाले हाँ तो 12 घंटे काम करेले आ 2 घंटा सवेरे खाना बनई है 2 घंटा सांझी खाना हाँ तो 12 4 16 घंटा ओहो कामे कइला से मन मुरझाई रहेला। आई होगा तनी तू ही करो अपना से कर बस उहे मौगी फोन लगावतिया मर्दा के लगे लगावती है 80 025 99 380 फोन लगा के कान तर सटौलस हेलो मार बढ़नी चार्ज में लगौले बड़े कारी हाँ लगता नखन उठावत हाँ ना लाइन कम रहेला नो 62 033 33 83 592 ई जाई हो सकता मारे दोनों सिम एक में हुर देले बड़े कारी हाँ हाँ हुर के सुत गइल बना लगता होई लगावती 99 344 74 769 69 हेलो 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 के बोलता तार भाता
तने वही सादा सेठ से एगो भतार जी के फोटो खींच ले मौगी कलश की मार बहनी हमार भातार त इतना उरेब ना बोलेला ना ना उ त नतिया के बेटा उ जरूर कोनो पीला खइला में बोलत हाँ हाँ जरूर कोनो पीला खइले बाबू ए, पियला खइला में अच्छा ओने खइबो करेला लो फिर लगावत है हां हेलो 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 के ह बुझ जा इतने भुला गइलू हमरा वेंटिलेटर के पापा हाँ हाँ रौरा होइल एकदम की अब के दुकान में जाऊं सब भातार कहत रौरा होइल हाँ हाँ रौरा काहे के बाहर गइनी अब बारह ना जीती है ननका का पैंट कर आई बताई दीपावली के दिन रवा के कितना खोजनी हाँ हाँ किरवा घरे रहती तो हम आंगना में दियरी बरती रवा छत पर मोमबत्ती पिघलाई थी ओहो एगो बार के छाड़ा के मुड़िया पे कान धोते हेलो रवा ना होइनी हाँ हाँ छठ के दिन के बनावल ठेकुआ जो हते सब ठेकुआ रुआ गइल हाँ सब ठीक बोल जाके चितकबरी बकरिया के खिया दो चितकबरी बकरिया अभी रखल ही बैठू मार बढ़नी माई के दियली कहां बेलाती रहो हां देखी नु दिखाई नो मरद यदि एको लाख के हार किन दी हां त गर्दन में के पहना जाला तो घंटे में हार पहनल जाला डार में पहना जाला मरद यदि एको लाख के हार किन दी तो मेहरारू केहू से ना कही ले जाके पेटी में धर दी दादी केहू से ना कही कि हमार बलमुआ किन ले बड़े ना आ माई के यहाँ से एगो बकरी मिल जाओ ले आके दुआरिया पर बांध दी बांध दे अब बैठ जाई पीढ़ई लेके हां काकी चाची आई बैठी बैठी हई बकरिया हई बकरिया हमर माई देले बिया हैं बड़ी जतगर ही अरे 6 महीना में 9 गो बच्चा देले दूध तो लीटर से कर ले सेंटर पर जाला उहे मेहरारू कहत है के बलमुआ ए कितना कठोर बानी रहो परदेसिया बलम नइखे कुछ आलम परदेसिया बलम नइखे कुछ आलम तहरा याद में जरेला छतिया जागले रहले आँखिया तड़पी के बीते रतिया जागले रहले आँखिया तड़पी के जागले रहले आँखिया तड़पी के बीते कहते के बलमुआ कहतिया बेचारी तने मुर्की है प्लेन मुर्की बा मारो मारो अतने गंभीर मारे के अब महीने मारो कहतिया का तू का जन्म राजा कितना प्यार करिले घर कब आइबो इंतजार करिले घर कब आइबो इंतजार
धार मुर्गी मारे हाँ मारा पूरा जगह बा चक्रधार। हाँ मार दो कि चक्का फाट जाए ध्यान दिया रामू भैया हाँ तू का जन्म राजा कितना प्यार करिले घर कब आइब इंतजार करिले रोज बरसेला मन रहेला बेचैन रोज बरसेला मन रहेला बेचैन रात बीते फेरी करबतिया रजनी तड़पी के बीते रतिया जागले रहे अखिया जागले रहे अखिया तड़पी के बीते रतिया अंत में अरे राहुल भैया तो हिला के गर्दा कर देने अरे राहुल भैया गर्दा काहे ना करी हम हाँ हिला हिला के देने तो हाँ हाँ कथक नृत्य करे के बा हाँ हाँ कथक नृत्य के माने का होला क्या होता है जेंगा हम बोले हाँ जी ओहेंगा ढोलक बाजी बाजी ओहेंगा मुस्कान नची है अच्छी है कहतिया का हाँ सारा मनोज टिट धा टिट धा टिट धाग टिट धाग टिट धा टिट धा टिट धाग टिट धाग टिट निधा त्रिगुण दिगधा त्रिगुण निधा त्रिगुण दिगधा निधा त्रिगुण दिगधा त्रिगुण निधा त्रिगुण धा त्रिगुण निधा त्रिगुण धा त्रिगुण निधा त्रिगुण धा त्रिगुण निधा रुक जाइए एक मिनट आहा राहुल भैया के माता श्री हमरा के आशीर्वाद देवे खातिर आवत है अच्छा राहुल भैया के माता जी हमरा चाची जी अरे हमरा के आशीर्वाद दिले बने हाँ जी अच्छा अच्छा अब हार्दिक अभिनंदन करब माता जी के प्रणाम करब जय हो बेटा पतोह से सुख मिले मिले हाँ वाह वाह अच्छा तने ताक दी हाँ। चाची हाँ ठीक ठीक दिया पूरा कपड़ा हमरो के पत्नियों के हाँ जी आ रुपया भी दिले बनी हार्दिक अभिनंदन प्रणाम करब वाह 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 ए बाबूआ ए सारमा मनोज नहीं आव तारो हमरो करी
सुना महेंद्र तिवारी घर में रोवेता हर प्यारी सुना महेंद्र तिवारी घर में रोवेता हर प्यारी बाड़ा पैसन ना बुझे बतिया हर जागले रहले आँखिया राजा जी तड़पी के बाते